जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के चुनाव से जुड़ल कुछ खास रिपोर्ट लेके आए बनी। हमें क्लियर आप सबके हम बता वाला बनी कि एह साल के चुनाव में पवन सिंह उठिए यानी खड़ा हुई है कि ना, यानी चुनाव लड़िए या ना, का करिए बीजेपी खातिर। जी हाँ भैया, यही से जुड़ल रिपोर्ट वाले, लेकिन उससे पहले कहें कि भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी, पावत नहीं पल पल के खबर। जी अभी आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह। जी अभी आप सबके सुने में आई कुछ दिन पहले ही कि पवन सिंह के बहुत जल्द बीजेपी के द्वारा टिकट मिले वाला बा और पवन सिंह इलेक्शन में खड़ा हुई, यानी इलेक्शन में लड़ी है। जी अब यानी चुनाव लड़ी है। तो आपके बता दी भैया, साफ साफ क्लियर कर दी, आप सबके बीच क्लियर रिपोर्ट आ गई बटे कि पवन सिंह इस साल 2019 के लोकसभा चुनाव में इलेक्शन ना लड़ी है। जी अब यह चुनाव ना लड़ी है इस साल के, ई कंफर्म रिपोर्ट बा, पवन सिंह इस साल चुनाव ना लड़ी है। जी अभी अब आपके बता दी पवन सिंह बीजेपी के कार्यकर्ता बने तो का करिए। जी अभी आप सबके बता दी पवन सिंह के नाम आ चुकल बटे, जौन की पवन सिंह ए साल बीजेपी खातिर प्रचार प्रसार करिए। जी अभी आप सबके बता दी बीते साल भैया पवन सिंह बीजेपी खातिर बहुत बार प्रचार प्रसार कैले भी बने, आप सब देखले बनी बीते साल बहुत साल कई ने। जी अभी ए साल भी पवन सिंह प्रचार करी है बीजेपी खातिर। जी अभी ए साल प्रचार में पवन सिंह के नाम दे दहल बा, यानी ए साल बीजेपी खातिर पवन सिंह प्रचार प्रसार करी है बहुत जगह। जी अभी लिस्ट बहुत जल्द आवेल बा कि कौना कौना क्षेत्र में पवन सिंह बीजेपी खातिर प्रचार प्रसार करिए। लेकिन अभी फिलहाल ये रिपोर्ट बा कि पवन सिंह 2019 के लोकसभा चुनाव में इलेक्शन ना लड़िए, लोकसभा चुनाव में पवन सिंह बीजेपी खातिर प्रचार प्रसार करिए। जी अभी तो आप सब बताइए, आप सबके रिपोर्ट कैसा लागल कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और भी फिर से आ रहा बनी एक ताजा खबर के साथ बहुत जल्द।